त्रेदेसीना वा 13 दिसांच्या सांत आंतोनीच्या भक्तीपणाक तुमकां सांत आंतोनीच्या भक्तिकांक आनी आयच्या प्रधान याजाक मानदीक पाप नेल्सन पेरेस पापांक सांत आंतोनीच्या नांवान मोगाचो अभिमानाचो स्वागत. ह्या फेस्ताचो संदेश सुमी आमकां मागणी करूंक शिकय. मोरये मायेन मागण्यान चडिल्ल्या वाडावळीन ती देवाक आनी पेल्ल्याक मोगान वळखतली. एलिझाबेथेक भेट करून मान गौरव दिल्ल्या मोरी मायेची देख घेवया. आज आमी सर स्त्रियां खातीर मागया. घरान वावर जाग्यार शेजाराक स्त्रियांक चड तान मान गौरव मेळोवन दी म्हूण मागया. उबे रावन गावया प्रवेश गीत. A2 Tukana vartena sumia, tuka dimas telantania. महिमा तुझी देखली, वरती दया भोगली, कर सदा अर्कांदिता. तुका नावाटेल्या सुमिया, तुका दिनवासेल्या दनिया. आता जेसू संगे बेटे दावी बली, Ja missoci intesava regamis Dulcin Noronna, Victor de Souza Crowlgiri, Mira de Souza, Rupesh de Souza birthday खातीर अर्गामीस दितात. क्रिस नजरेत अर्गामीस लॅन्स सिवासच्या आत्म्या खातीर मीस दितात. एन्ना मास्करेनस आज आसरेच्या निवास्यांक सकाळींची ब्रेकफास्ट दिल्या. क्रिस्सी नजरेत वालेन्शिया ताजे 12th एग्जाम पास जाल्ल्याक देवाक अर्गां जावन ही ब्रेकफास्ट ताणें दान दिल्या. हांचो आमी उपकार बावडटा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमच्या सुम्या जेसू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सगळे आसूं. तुमचे सगळे आसूं. मोगाळ भवनो आणि भयणीनो, आज जावन त्रेदेसीना 13 दिसाचे भक्तीपण संत आंतोनीक आमी करता आसतना संत आंतोनीची देख आमच्या जिवितांत आमी घेवया. देवाक आमी अर्गां दिवया. आमच्या अस्कत गायेंत संत आंतोनीन आमकां राखलां, सांबाळलां आनी संत आंतोनी मुखांतर सबार उपकार आमकां पावोस जाल्या. आनी ह्या 13 दिसाच्या भक्तीपणांत पावो ते बरी वांटो घेवंक देवाची कृपा आमी मागून घेता आसतना आमचे अस्कत गाय, आमचे उणेपण आमी वळखून घेवन पावो ते बरी ह्या मिसाच्या बलिदानांत वांटेली जावया. हांव पातकी सर्वदेदरा देवा आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव उसरून सांगता. मनान चिंतून आनी तोंडान उसरून वायटा धरून आनी बरें सोडून हांवें सैती पातकां केल्यान. ओ म्हजो अपराध, ओ म्हजो अपराध, ओ म्हजो गणा अपराध. ह्या पासून घेवन सदांच संकार मरये सगळ्या देवतां आनी भक्तां आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करून प्रार्थना मागता. सर्पदेदार देव आमची काकळत करूं आनी आमची पदकां बगसून आमकां ससनाच्या जिवितां पावो.
Sumiaka kluka, sumiaka kluka. महिमा देवा कुसर्गी आणि शांती ताच्या इष्टात संसारी सर्वेश्वर देवा सर्गीच्या राया सर्ववेदा देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका दिन वाजता तुझ्या दर वैभवापासून आम्ही तुका वागता सुमिया जेसू ख्रिस्ता बापाच्या एकल्या स्फुरता सुमिया देवा देवाचे शेळये तू संसाराचे पाप काढता आमची काकलूत कर तू बापाच्या पुढच्या पोचलाय आमचे मागणे मानून घे की त्या पवित्र आत्म्यात सांगाते देवा बापाचे महिमे जेसू ख्रिस्ता जेसू ख्रिस्ता एकलो सो पवित्र एकलो सो ईश्वर एकलो सो परमेश्वर आमेन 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 प्रार्थूया काकुळदारा देवा आम्ही भोव आसक्त भुरगीं तुजी देखून आयच्या दिसा तुझ्या पुताचो आवयचो उगडास करतना तिच्या विनवणेन आमचे आसक्त गायत आमकां बळ दी म्हण आनी आमच्या खोटेपणांतले आमकां सुटय म्हण तुजे लागीं आमी विश्वासान मागता आमच्या समिया तुज्या पुता जेसू ख्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवे पवित्र आत्मेच्या एकपणान जियेता आनी रसवट चलयता ससनच्या ससनाक झेफानिया प्रवाद्याच्या पुस्तकांतले वाचप सियोनाचे दुवे संतोषान बोब मार इस्रायेला उल्हासान गिता गा जेरुसलेमाचे दुवे संतोष फरीत जा सगळे तुझ्या काळजान उल्हासीत जा तुझेर पडलेले फर्मान सर्वेस्परान पयस केल्या तुझ्या दुस्मनाक ताणें फाटी दवंडयल्यात इस्रायेलाचो राय सर्वेस्पर तुझे मध्ये आसा तुझे आनीक विघ्न येतले म्हूण भिरांत धरची गरज ना त्या दिसा जेरुसलेमा विशीं अशें म्हणटली सियोना भियेनाका तुझे हात गळोवंक दिनाका सर्वेस्पर तुजो देव तुझे मध्ये आसा जय दितलो झुजारी तो तुझे विशीं तो आनंद भरीत जातलो आपल्या मोगान तो तुका नावी करतलो उत्सवाच्या दिसा संतोषतात आनी उल्हासतात तशें तो संतोषतलो आनी उल्हासतलो हांव तुजे निर्भाग पयस करतलो ताची लस तुका आनीक भोगोवंक पडची ना देवाचे उतर हे देवाची वडक्कार
वर्ततो इस्रायेलाचो पवित्र देव, तुमचे मोदे आसा तो खरेपणी. वर्ततो इस्रायेलाचो पवित्र देव, तुमचे मोदे आसा तो खरेपणी. निसर्गी देव मोसो तारो, ताचेर म्हजो विश्वास ना म्हाका बेरा. कित्याक सर्वेस्पर मोचे पाड, ताचेर हांव कीर्तन गायता. तूं म्हजो सोडवंदार, सोडवणेच्या सुरेंतले संतोषान तुमी उदक काडतेल्या. वर्ततो इस्रायेलाचो पवित्र देव, तुमचे मोदे आसा तो खरेपणी. सर्वेस्पराक दिन वासा, व्हडल्या ताळ्यान ताचे नांव गाया. सरपरसां ताची वर्ती कृत्या कळया. ताच्या नांवाची व्हडविकाय परगट करा. वर्ततो इस्रायेलाचो पवित्र देव, तुमचे मोदे आसा तो खरेपणी. उद्गार. Alleluia, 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 alleluia. भागी तू अवकार मोरे, मानवला भाव झाले, तुझे दास मानो. ख्रिस्तांचो सोमी. Alleluia, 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 alleluia. सर्वेस्पोर तुमचे सवय आसो. तुमचे सवय आसो. सालुकाव प्रमाणे जेजू ख्रिस्तची शुभवार्ता. महिमा तुका सौम्या. हे घडोवन थोड्याच दिसांनी मोरी उठोवन जुदाच्या दोंगराळ प्रदेशांतल्या एका शाराक धांवाधावी गेली. थंय साकारीच्या घरा भितर सरन एलिझाबेथीक तिणें नामान केलो. एलिझाबेथीन मोरयेचो नामान आयकताच तिचे कुशींत आसल्या बाळकान उडी मारली आनी एलिझाबेथ पवित्र आत्म्यान भरोवन व्हडल्या ताळ्यान म्हणाली, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुजे कुशीचें फळ. म्हज्या सुमयाच्या मातेन म्हजे बेटेक येवचें हें भाग खंय तावन म्हाका पावसलें. तुज्या नामानाचो शब्द म्हज्या कानान पडटच म्हज्या कुशींतल्या बाळकान उल्हासान उडी मारली. सर्वेस्परान आपणाक कळीत केल्ल्यो संगती घडोवन येतल्यो म्हूण सत म्हणटली तूं कितली भागी.
तवळ मोरी म्हणा लागली, म्हजो जीव सर्वेस्पराची वडवी घाता, म्हजो आत्मो देवा म्हज्या तारोका थंय संतोषान उडता. कित्याक आपले किरकोळ चरणदसीचेर ताणें दया दिश्ट घाली. देखून या फुडां सर संतती म्हाका सदैव म्हण पासरतल्यो. कित्याक शक्तिवंतान म्हजे पासून विचित्र कामां केल्यांत. भाग्यवंताचें नांव आपणाक पियेतल्यांचेर दाखयता तो काकळूत. संतते तावन संतते पर्यान आपल्या बावळ्यान ताणें बोळ दाखयला. आपल्या काळजान ओडपण चिंतल्या गरब्यांक ताणें दुस्पटायल्यांत. पदवेदारांक उंचाक दावन ताणें सकलांक घाल्यांत आनी किरकोळांक उंच उबारल्यांत. भुकेल्ल्यांक ताणें बऱ्या वस्तूंनी भरल्यांत आनी ग्रेस्तांक रित्या हातांनी पाटीन धाडल्यांत. आमच्या पुर्वजांक दिल्ले बसवणेक ताणें पाळो दिलो आनी इस्रायलाक आपल्या साकराक तो आदार दिवन आयलो. उगडास ताणें दवरन दाखयली दया अब्रामाक आनी ताच्या संततेक सदांच खाळ. मरी सोडून 3 म्हयने एलिझाबेथे संगता रावली. उपरांत आपल्या घरा पाटींग गेली. देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. क्रिस्तय मोगाळ भावानो आनी भयणीनो, मागणे भेट देवा लागीं संबंध रुपीत करता. आयच्या सुवार्थेंत आमी हो संदेश नियाळ करता. मरियेक गॅब्रियल बडव्याची भेट करेन्स देवाची भेट जाली आनी सुडवंदराक आपल्या कृश्व्यांत मनशां रूप दिवच्याक कारण जाली. देवाचे अजरपण तिका गरजेचे आसच्या एलिझाबेथीक भेटच्याक प्रेरण जालें. एलिझाबेथीन मरियेकची भेट देवाचें दर्शन दिता तर कुशव्यांत आसच्या जुवांक जेजूची भेट जावंक पावता. भेटेंत केदाळाय करो मोग आनी सेवा करचो स्पिरीत आसा. तवळ एक भेट दैवीक दर्शनाक आनी अणभोग सोडूंक आदार जाता. असलो अणभोग भेटेन जोडिल्ली मरी देवा महिमा एक गीत द्वारे वर्णिता. आज भेट अस्कत आनी यांत्रिकत जाल्या आधुनिक संवसारार भेट फकत वेव्हारीक जावन बदलल्या. आपणाचो फायदो पळयता शिवाय पेल्यांचो हुस्को आनी मोग माया मोग उणो जाला. भेट दैवीक अणभोग दिवन संतोषाच्या बदलाक जायते फावटी निराश आनी दुख्खाक कारण जाता. देखून भेटेक मोगा सवें स्पर्श दिवंक गरज आसा. आमच्या जिवितांत आमी नदर घालीत जाल्यार आमकां हर एकल्यांक आमी मागता. मागणे आमच्या दिसपट्ट्या जिवितांत आमी करता. मागणे देवा आनी मनशा मदें संबंध रुपीत जाता. हेंच मागणे खऱ्या मनशा थंय रुपीत जाल्ल्या वेळार पेल्यांचो संबंध दवरूंक आमकां साध्य जाता. माया मोगान एकवटान जियोंक आमकां आदार मेळटा. आमी पळयता ह्या संवसारी जिवितांत आमी थोडे फावटी भेट करता. पिडेस आंदोलनार आसल्या वेळार
वा अचानक घडीत चालल्या वेळार आमी भेट करतावो आणि हेर संदर्भांनी आमी भेट केल्ली आसा जावं बरो एक प्रोग्राम आसल्या वेळार आमी थंयसर भेटताव एकामेका आणि अचानक म्हणले बरी आमकां हेरांची वळख जाताव आणि एकामेका आमी वळखून घेताव आणि संबंध रुपीत जाता देवाचो मोग हर एक भेटे वरवीं आमी तो रुपीत करूंक जाता आणि सळावळ इश्टागात आमची जिवितांत वाडोवंक साध्य जाता आयच्या सुवार्थेंतच आमी पळयलें मोरी आणि एलिझाबेथ विशयंत आमी समजतावो कितें थंयसर जालें पयल्या सुवातेर संगतपणाचो संतोष म्हणजे एकामेका ती भेटली आणि थंयसर एकामेका संतोष तांणी उसारलो दुसरें जावन आसा दैवीक अणभव तांणी थंयसर जोडलो आणि तांचे तिसरें जावन आसा कालतेपण आणि स्तुती वाखाणी तांणी केली आणि चवथें जावन आसा देवाचेर तो भावार्थ तांणी थंयसर व्यक्त करतात आणि पांचवें जावन आसा देवाची योजन आणि स्त्रियोचो पात्र कितें म्हणून आमकां थंयसर समजता आणि सवें जावन आसा देवाची काकळूत कितली व्हडली म्हणून आमी समजतावो आणि सतवें जावन आसा देवाचो मोग आणि दया आमी थंयसर नियाळतावो आणि आठवें जावन आसा देवाची शांती आणि नवें देवाची बसवणी आणि धवें जावन आसा विरांते विने जिवीत जियोंक थंयसर साध्य जाता तशें आसतना मोगाळ भावांनो आनी भयणीनो आज जावन 13 दिसांचे त्रेदेन्सीना म्हणटाव आमी भक्तीपण आमी करताव सांत आंतोनी मुखांत्र सबार गरजो आमकां पावीत करता सांत आंतोनी देवा कडेन मागून आमकां आमच्यो गरजो सुदारसिता ताजे की वर्तें जावन सर बेसांवांनी आमी भरतावो ते देखून हे 13 दिसांचे नवेन आज पयलो दीस आमी संभ्रमतावो आयची दिवस्तुतेंत पयलो दीस आमी संभ्रमता आसतना सांत आंतोनी बरी मागणी करूंक सांत आंतोनी बरी जेसूची भेट करूंक आनी पेल्यांचो मोग दुबळ्या धाकट्यांचो मोग करूंक निराश्रितांचो मोग करूंक सांत आंतोनी आमकां शिकयता ते देखून आमी आयच्या दिसा व्हरतो संदेश घेतला आमकां मागणी करूंक शिकय केदाळा मागणे करतावो त्या दाळा आमी देवाचो संबंध सोडतावो आनी पेल्यातय लागीं जातावो संत आंतोनीन देवाचो संबंध ताजे थंय थीर केलो आनी तसो संबंध मुखांत्र धाकट्या भाव भयणीची वा पेल्यांची सेवा दुबळ्यांची निराश्रितांची सेवा ताणें केली आनी आसऱ्याक आसरो तांकां मेळच्याक त्या लोकांक मेळच्याक तो वावरलो ताची देख आमी घेवया आमच्या दिसवडत्या जिवितांत पेल्यांतय माया मोगान मायपासी जियोंक तसो देव आमकां बरी भलायकेंत दवरून दिवन मागता आसतना मरये बरी हर एक फावटी आमच्या जिवितांत बरें करतना स्तुती करुया आमच्या जिवितांत अस्गतगाय उणेपण आमी भोगतना देवाची वळख आनी मजत आमी मागया आनी अशें केल्ले वरवीं आमी देवाच्या संगतपणांत जियोंक शकतल्यावो दैवीक अणभव आमी जोडतल्यावो आनी कालतेपणांत देवाची स्तुती आमी करतल्यावो आनी देवाची काकळूत आमचेर आसतली तेच कृपा या मिसच्या बलिदाना वेळार आमी एकली मागून घेवया आमेन उबे रावया मोगाळ भावानो आनी भयणीनो
आमची प्रार्थना आता आम्ही सुम्या मुखार उभारूया. सर्गेंच्या बापा, सगळ्या पवित्र सभेन मोरये मायेची देख घेवन मागण्यान सदांच तुजे थंय एकवटी जावं कृपा दी म्हूण मागता. जबाब, सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. सुम्या आमकां मागणी करूंक शिकय. भारत आमच्या राष्ट्रांत आमचो सरकार मोगाळ, दयाळ आनी सर्वांक मोगान ओळखून दी. सरकार जावंक सदांच तांचे खातीर मागणें करूंक कृपा दी म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. मंगळूर आमच्या दियेसजेन लायिकांनी आनी धार्मिकांनी सांत आंतोनीच्या मागण्याची देख घेवन फावो कर म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. मोरये आमचे मायेची देख घेवन मागण्याच्या प्रेरणान सर्वांक गौरवान पळोवंक कृपा दी म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. लढाई झगडे भिन्नाभिप्राय येतना एकामेकाक मोगान ओळखून कश्ट जाताना मागण्यान दैवीक सकस जडोवंक शिकय म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. सांत आंतोनीच्या भक्तिकांक दानी आश्रयाच्या निवास्यांक सांत आंतोनीच्या मागण्याची देख फावो कर म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. स्त्रियांक गौरवान पळोवंक आनी तांचे खातीर सदांच मागणी करूंक कृपा दी म्हूण मागता. सुम्या आमकां मागणें करूंक शिकय. एक घडीभर आमच्या कसकी त्या सांग खातीर आमी मागया. संत अंतोनीच्या पांयतळा आमी आयल्याव. सबार त्या सांवा आमी घेवन आयल्याव. ताच्या बराबर फाटल्या दिसांनी आमकां संत अंतोनीन आमच्या जिवितांत बरेंपण केलां. देवाक आमी अर्गां दिवया. तशेंच आमकांय देवातावन संत अंतोनी जाय सगली कृपा मागून दिव दी म्हणून ह्या वेळार आमी मागया. हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. C41. Uvundo Brakasuru Arpita Ye Bapa Udyavaya Sangi Bapa Samarpita Amkastuka Ye Bapa Kanikamsi Mogantuka Asvirtumsi Kirkoltari Mogantilsi Dayin Bapa Tu swikarta Ye Bapa Kanikamsi Mogantuka Asvirtumsi Kirkoltari Mogantilsi Dayin Bapa Tu swikarta. म्हज्या भाव भयणीनो, म्हजें आनी तुमचें बलिदान सर्पदेदार देव बापा मानता तसलें जावं म्हण मागात. हे तुमच्या हातांतलें बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या केवळ सवेच्या दावांक सर्वस्वर मानून घेवं. देवा आमच्या मोगाळा बापा, तुझ्या एकल्या सुपुताचे आवयचो भक्तीपण उगडास काडून आमी तुका हें बलिदान भेटयता. ताचे वरवीं तुजे कृपेच्या आदारान आमीच तुका मानता तसलें बलिदान सदांच जावंक निर्मी म्हण नम्रतायेन मागता. आमच्या सुम्या जेजूचे नांवे. सर्वेस्पोर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परा दैव
वार्ता सर्वेस्परा आमच्या देवाक दिन वासूया. वर्षमी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा, तुझ्या भक्तांच्या वैभवां खातीर तू आच्या पंत म्हण वळखून आमी तुका दिन वसूंक फावो हो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो. भाग्यवंत ओंकार मरियेचो भक्तीन आमी आज उगडास करता आनी तिच्या दिनवसीचें गीत गावून तुजी कणवाळाय आमी वाखणता. शेकान शेक प्रतिमेचेर कितले वर्ती तुजी विज्मिता, सरकाळी मनशातें कितले आपारमी तुजी दयाळाय. तुजी लांडवी काय साकरणीचेर काकुळतीचेर तुवें नदर घाली आनी असो सडवंदार मनशाकुळाचो तुजो पोत जेसू क्रिस्त आमचो स्वामी तिचे वरवीं आमकां पावो जालो. त्या स्वदेशी देवदूतां दळबारार संतोषां तुका वाकांता सरकार, तांच्या वाकाणेक आमचे ताळे मेळोवन आनंदान आमी तुजी स्तुती गायता. सर्गाणी संसार भरला तुझ्या वैभवा, सर्गी तुका जय, सर्गी तुका जय, सर्गी तुका जय. सर्वेस्वराचे नावी येता ताका जय जय, सर्गी तुका जय, सर्गी तुका जय, सर्गी तुका जय. बापा करूस तूं पवित्र तुंस सगळ्या अपवित्रपणाची सर, तुझ्या पवित्रत्म्या धाडून हे देणे पवित्र कर म्हूण आमी मागतां. जावं ती आमकां आमच्या स्वाम्या जेसू क्रिस्तची कूड आनी रगत आपलेच कुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका दिन वचून तो मोडलो, तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सुमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे पासून समर्पणची. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वसलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी आंतलें पियेयात, ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी ससनी कराराचें रगत पातकांचें बक्षांनी मेळच्याक तुमचे पासून आनी सुमेस्त मनशां पासून तें वारवतलें, हे म्हज्या उगडासा करात. बावर्तसो गट परगटुया. तुझे मरण आम्ही समारंभता, तुझे पुनर्जीवन पण आम्ही परगटा, तुझ्या निन्या सोम्या जेसू आम्ही अत्रेकता. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणे उगडास करता आनी हो जिविताचो उंडो आनी सुटणेची काल्स तुका समर्पिता.
तुझे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फोग केलें देखून आमी तुका तीन वस्तांव आनी जेजूची कूड आनी रगत सुतल्या आमा सुमेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतेन मागतांव. सरेस्परा आख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भाग्यवंत बापा, पिटर पौल सर्डन आमच्या गोळी बापा आनी सगळे सखी वर्गा बराबर तिका प्रिती मोगान वाडय. पुनर्जिवनपणाचो भरवस धरून मेल्यांत ते आमच्या भावा भयणीची काकुळट कर. तांकां त्या इश्टगतीन मेल्ल्या सोमेस्तांक तुझें परजळीत मुखार मळपळो फावो कर. आमा सोमेस्तांची दया कर आमी मागतांव. आमकार मरे देवाचे मे संगती भाग्यवंत जुजेचो पती, भाग्यवंत धर्मदूता सांत आंतोन आनी सर काळी तुका मानवाल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं, त्याच जेजू संगता, त्याच जेजू ताई पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सुडवंदराची आज्ञा मनान धरून ताणेंच शिकयल्लें प्रार्थन दीर्घवून म्हणोवया. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडलो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्ळेन फडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्काय आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सुडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान त्रेकल्या आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. सौम्य जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता म्हळें तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्रच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कशे प्रमाणे तिका शांती दी आनी कुटान सांबाळ. तुजी येतान राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. सुमयेची शांती सदां काळ तुमचे सोवे आसो. एकामेका शांती दियात. देवाची श्रेणीये संसाराचे पाप काढतेले आमची काकुळट कर. देवाची श्रेणीये संसाराचे पाप काढतेले देवाची श्रेणीये संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप करतात ती. शेळयेच्या जेवणाक आपयल्यान ती सुभागे. D52.
तुझ्या काळजादारा भितर येऊ का शेता मोगन तुझ्या मुझे काळीस पोरू सुम्या तुला लेता ये जेजू मुझे दये शांती तुझी आडून ये जेजू मुझे दये कृपा देवी घेऊन ये जेजू मुझे दये शांती तुझी आडून ये जेजू मुझे दये कृपा देवी घेऊन पावना माका तरी सोमिया येताय काळजान मोच्या रावताय काकूळ तुझी मुझे भरपूर होतो म्हाका तू सांभाळताय ये जेजू मुझे दये शांती तुझी आडून ये जेजू मुझे दये कृपा देवी घेऊन ये जेजू मुझे दये शांती तुझी आडून ये जेजू मुझे दये कृपा देवी घेऊन प्रार्थूया. सर्गींच्या बापा, तुझ्या पुताचो आवयचो उगडास काडून या पवित्र जेवणात आम्ही वांटो घेतला आणि ताचे वरवीं आमच्या सुडूंदरा जेजूच्या जिवान तुवें आमकां भरलाय. ओंकार मरयेची देख घेवन आणि तिच्या आदारान ताच्या जिवान दिसान दीस अदीक बरोवन आमचें जिवीत तुवें सोडयल्या भुरग्यांचें मोगाचें जिवीत जावं या आमी मागता क्रिस्त आमच्या समिया वरवीं. सर्वेस्पोर तुमचे सवे आसूं. तुमचे सवे आसूं. सर्पदेदार देव बाप आणि पुत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालो. आमेन. वचून यात क्रिस्ताच्या शांतीन आणि मोगान तुमकां धाडटा. देवाची वडुकार. जेजूचे नवे असया केल्या संत अंतोनी वर्त्या बापा दिवसाया तुवें धांवडायले पिडे तुवें बरें केलें दर्या सांकलीक तूं फरमायता. आंगल्या मांगल्या बेऱ्यांक पावता कितें सडल्यार दाखोवन दिताय ल्हाना व्हडा
बसून धाडताय महिमा सर्गी देवा बापा महिमा ताच्या एकल्याच पुता महिमा महिमा पवित्रत्म्या सदा काळ ससनाच्या ससना सदांतने मुखांतर सबार उपकार आमच्या जिवितांत आमच्या कुटुंबांत आमकां फावोस जाला तशेंच सदांतने तावन सबार ते सावा बरोवन घाल्ली आनी सबार ते सावा हांगासर आमी घेवन आयल्या सर ते सावा संत अंतोनीच्या पांया तळा एक घडी आमी दवरया. वरत्या संत अंतोनी तुझ्या मागण्या वरवीं मोर्न सुख आणवारा देमसार आनी सर तरेची वशांची पिडा पयसरता म्हण उगडास कर. तुझे मारिफात फुडें भलायकी मेळटा उसांबळ दर्यो थंड जातात बंदिवानाच्यो संकल्यो तुटून पडतात तोंडे उठोन चलतात कोरडे पळयतात केपे आयकतात मोने उलयतात भायर पडिल्ल्यो वस्तू मेळतात ल्हान व्हड तुजे कडेन मागता आनी मागले सर तांकां मेळटा. तुजे वरवीं आपाय ग्राचार नपयस जातात आनी आमच्या सर गरजांत तूं पावताय. सर पातयेनी तुजेर दवरन तुजी कमोक आमी मागता इतल्या व्हडा आशेन आमी मागता ते सर आमकां जोड दिवन तुजी पदवी संवसाराक दाखय. आमेन. संत अंतोनी कडेन 13 नामान आनंद बरी संत अंतोनी मोरयेच्या संरक्षणा काल सन्मोन 5 वर्सां प्रायच तुझे अंकारपण तुवें तिका भेटयलें आनी तुज्या बोटान पत्रार कुरीस रोमोवन देवसराक तुवें दवडयलोय. जण दी आमकां मोवाळ भक्तीपण आमचे भगवंत मायेचे आनी गटाय बळ आमच्या आत्म्याच्या दुस्मनाचेर सैत व्हरूंक नवान बरे कृपे मरलेले सुमितजे संगता श्रेया भितर सदैव आणि सदैव फॉल दिगस चेंजेस आनंद बरी संता संसाराच्यो ताणल्यो आणि पास चुकोवच्या खातीर ओडपण ग्रेस्त गाय आणि ददुस्कायचो तिरस्कार करण संत आगोस्तिनीच्या वडदीन तो रिगलोय. संता पातकांच्या वशाच्या संसाराचो कर कांटाळो आमकां सोडून दी. नमान बरे कृपे मरलेले समितीची संगता श्रेया भितर सदैव आणि सदैव पॉल दिगस चेंजेस आनंद बरे संता जेजू ख्रिस्त खातीर जीव दिवच्या अत्रेगान सा प्रास्कच्या वडदीन तो रिगलोय. ये संता प्राजितसो आणि दंडणीचो मोग आमकां सोडून दी. नमान बरे कृपे मरलेले समितीची संगता श्रेया भितर सदैव आणि सदैव पॉल दिगस चेंजेस आनंद बरी संता तुझी जंटीकायेन आणि शांतीपणान देवांस परगटीत सर वड लेंतुवायन संसारा मुखार लिपोंक तूं पेचाडलोय. लेंतुवानाचो वड शेगून आदारूंक आमकां करपाक सोडून दी. नमान बरे कृपे मरलेले समितीची संगता श्रेया भितर सदैव आणि सदैव फॉल तुझी गोष्टी चेंजेस आनंद बरी संता आपले उतर परगटच्या कामाक देवान तुका विंचून काडन बासांचे देणे आणि आजापांची पदवी तुका दिली. देवाचे उतर उर्बेन आयकून तसो फळ काडूंक आमकां करपाक सोडून दी. नमान बरे कृपे मरलेले समितीची संगता श्रेया भितर सदैव आणि सदैव फॉल दी गोष्टी चेंजेस आनंद बरी संता देवाचो वर्तो मोग केल्ले वरवीं जेजू बाळकाक तुज्या हातान घेवंक तूं पावसलोय. व्हडा मोगान आणि अत्रेगान कुंगारान ताका सेवंक आमकां करपाक सोडून दी.
नमान बरे कृपे भरलेले सुंदरजे संगता असल्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरे संता पवित्र युकरिस्ताक एका मनसती कर्ण नमस्कार करूंक लावणं कुंगारां समी जेजू ख्रिस्त नीज आसा म्हण तुवें रुजू केले जिव्या भावार्थान पवित्र युकरिस्तांतल्या जेजूक नमस्कार करूंक आमकां करपा सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरे संता मनशांनी देवाचे उतर आयकूंक इन्कार केल्ल्या वेळार दर्याच्या मासल्यांक लागीं आपोवन तुवें शर्माव सांगलोय मनान आनी काळजान देवाच्या सतांक परिपूर्ण काल जावंक आमकां करपा सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता असल्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरे संता निरपराधींच्या आदारा थोड्या दिसांच्या एका बाळकाक उलोवंक लावन ताच्या आवयचो मान तुवें राखलोय कस आत्मान सुस्तीगाय सुसोंक आनी आत्म्याचे नितळपण कथावेन सांबाळूंक आमकां करपा सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरे संता पदवा शहरांत शर्मावन सांगून आसतनाच अजपाने लिस्बेनांत पावून तुजो बापायचो जीव तुवें बचाव केलोय आत्मान केल्ल्या बगसूंक आनी दुस्मनाचो पसूद मोग करूंक आमकां करपा सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरे संता तुझ्या मागण्याक आणि सर्गावयल्या जानवाय वरवीं सबार एदेजांक आणि पातक्यांक बऱ्या वाटेन तुवें परतिलें सगळ्या काळजान देवा थंय परतून आमकां सगळेंच देवाक दिवंक आमकां करपा सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरी संता तुझ्या तारका बरी सगळी तुझी जिणी आत्मे बचाव करूंक तूं वावरलय निमाणो श्वास सोडताना तुवें पळयल्ले बरेच आमी जेजूक पळोवंक आनी तुजे संगता ससचे सुख भोगोवंक आमकां पाव कर नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे आनंद बरी संता देवान तुका दिल्या वर्तें देणे अस्सर्यांचे आणि तुका उलो मारतल्यांक तूं सदांच पावताय इतल्या व्हडा अत्रेगान हांव मागतां ते म्हज्या आत्म्याक बरें जाल्यार जेजू कडचें मरिये मारिफात म्हाका सोडून दी नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे पाप साहेबाच्या इराद्या खातीर आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज समका येवंक तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसवटो ग्रास आमकां दे आनी आमी आमचे सुकलेला शितांव तशें आमचे पातका बोगोस आनी आमकां ताळणे पडूं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार नमान बरे कृपे भरलेले तुजे संगता सगळ्या भितरतून सदैव आणि सदैव फॉल जिगस चेंजेस भगवंते बरे दवास्मय अमोप्या करते कर आता निमचा मनस वेळारामे महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वतामे संत अंतोनियम पसत विनंती कर क्रिस्तच्या बसण्याक आमी फासूंचे खातीर प्रार्थया सर्पदेदरा आणि सदा जियोंच्या देवा भगवंत अंतोनीक तुवें तुझ्या परचेक एक वर्त प्रसंगदार आणि तिच्या गरजांनी बळवंत आदार जावन दिलोय
क्रिस्तांव जिणेची वाट आमी समकतना ताच्या आदारान सर आणवरांतले सुटोवशे आनी सर आमच्या पारक्यावानी तुजे सुसाय आमी बगयशे आमकां पाव कर क्रिस्त आमच्या समिया वरवीं. काळजाच्या गोड्या म्हज्या नामान तुका परवश आमच्या माय मोरयाचे तूं लोबरले जना तुझ्या आता माये माय मोरयाचे तूं लोबरले जना तुझ्या लागता माये नापाशी कर आमकां देणे आत्मोराचे पापा विणे परतून आमी पडानशे आमच्या सारके जिंचीशे परतून आमी पडानशे आमच्या सारके जिंचीशे. जिबल्यावाची मागणी सर्गीच्या बापा तुझ्या पुता जेजू क्रिस्ता आमच्या भावातय तुवें आमकां दिलेलो बावाट आनी पवित्र आत्म्याद्वारी आमच्या काळजान जळयलेलो सेवेचो दिवो तुझ्या सर्गीच्या राजाच्या येण्याक आमचो भाग्य अत्रेक परत जागृत करूं. तुजी कृपा आमकां ताका नासतना स्वार्थाची बी पोषण करतली जावन रुपांतर करूं. एक नवो सर्ग आनी एक नवी पृथ्वी असोच आमच्या खंडीत बरवर्षान मनुष्य कुळ आनी सगळे सृश्टेंतय ते बी रुपांतर हाडूं. तेन्ना वायटाची सकत पुर्ती नासतली तुजी महिमा ससना बरसळटली. जुबलेवाची कृपा बरवर्षाची यात्रिका जावन आसच्या आमच्या थंय सर्गींच्या दिव्या दिवशी अत्रेक नवो करूं. तीच कृपा सगळे पृथ्वीर आमच्या सडमराचो आनंद आनी समाधान पसारूं. ससनाक आशिर्वादे चल्ल्या आमच्या देवा तुका सदां काळ महिमाने होगलाप जावं. मोरी आपल्या पुता सवे आशीर्वाद दी आमकां. भगिन कुस्तेची कृपेवर काम सुद्धा आमच्या स्मरणातले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.